दोस्तों, नमस्ते, प्रणाम। सभी का स्वागत है हमारे यूट्यूब चैनल पर। खुशबू यादव आदि गीत के चैनल के माध्यम से जितनी हमारी चाची माई दीदी हमारा गाना सुनती हैं, सभी से हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि आप लोगों के बीच में मैं आज एक प्यारा सा नाच गीत सुनाने जा रही हूँ। कैसा लगेगा आप लोग कमेंट में ज़रूर बताइएगा और ढेर सारा प्यारा आशीर्वाद दीजिएगा। आजमगढ़ में बसल बा सोनार छठी नदी, आजमगढ़ में बसल बा सोनार छठी नदी, टिकवा गढ़ेला पतियादार छठी नदी, ऊही रे सोनारवा से लड़ी गई नजरिया हो, लड़ी गई नजरिया हो, गालिये में ससुरु हमार छठी नदी, अरे गालिये में ससुरु हमार छठी नदी, आजमगढ़ में बसल बा सोनार छठी नदी, आजमगढ़ में बसल बा सोनार छठी नदी, झुमका गढ़ेला पतियादार छठी नदी, झुमका गढ़ेला पतियादार छठी नदी, ऊही रे सोनारवा से लड़ी गई नजरिया हो, लड़ी गई नजरिया हो, अरे गालिये में जेठाऊ हमार छठी नदी, अरे गालिये में जेठाऊ हमार छठी नदी, आजमगढ़ में बसल बा सोनार छठी नदी, आजमगढ़ में बसल बा सोनार छठी नदी, हरवा गढ़ेला पतियादार छठी नदी, हरवा गढ़ेला पतियादार छठी नदी, ऊही रे सोनारवा से लड़ी गई नजरिया हो, लड़ी गई नजरिया हो, अरे बागले में देवरू हमार छठी नदी, अरे बागले में देवरू हमार छठी नदी, आजमगढ़ में बसल बा सोनार छठी नदी, आजमगढ़ में बसल बा सोनार छठी नदी, छगला गढ़ेला बजनार छठी नदी, छगला गढ़ेला बजनार छठी नदी, वाही रे सोनारवा से लागी गयल दिलवा हो, लागी गयल दिलवा हो, बागले में सजना हमार छठी नदी, अरे बागले में सजना हमार छठी नदी, आजमगढ़ में बसल बा सोनार छठी नदी, आजमगढ़ में बसल बा सोनार छठी नदी। कैसा लगा दोस्तों, आप लोग कमेंट के माध्यम से ज़रूर बताइएगा। तब तक के लिए बाय बाय।